एदे संगवारी हो, अभी हमन जाथन मंदिर, जोत बोआए हे ना चाची मन ह, त ओकरे दर्शन करे बर मैं, मितानिन अउ चाची हमन जाथन। अम्मा मन नहीं जात हवय, अम्मा मन घर म हवय। चिंटू ठीक नहीं लगत, त दवाई ववाई पिलावत हवय। ये है सबसे बड़े वाले, वो कहाँ है, मंझला वाले? वो पता नहीं, ओकर बाद परी, ओकर बाद ये छोटे। ए, ले, सॉरी मम्मी बोल दे बेटा, सॉरी मम्मी बोल दे। बोल दे सॉरी। बोल दे ले। हंसत हे, सॉरी नहीं बोलत हे। तो चला चलथन मंदिर में, सीधा आप मन से मिलते हैं। दे अर्णव मोर घर भाग हे, है ना, ना? चप्पल नहीं पहने है ना, खाली पैर हवय। तब भोमरा जरही देखल में है ला पालिए हो, है ना बेटा? हाँ बोल, हाँ बोल। नहीं बोले है कुछ। मोबाइल है का? ले डरे नारियल वगैरह। अब चला चलथन मंदिर। मेरे संगवारी हो, यही है मंदिर, महामाया मंदिर, महामाया मंदिर है। पहुंच गए अभी मंदिर। एदे साइड मंदिर है। जोत वगैरह जलत हे उहाँ। त एदे संगवारी हो, अभी हमन पहुंच गए हैं मंदिर, मंदिर के अंदर म। अउ एदे माता रानी अउ एमे जोत जलत हे अउ जवारा भी हे। त आप मन भी दर्शन कर लेवा संगवारी हो महामाया माता के। अउ ओकर बाद फिर आरती वारती करत हन हमन ह पूजा, मैं, मितानिन अउ चाची तीनों झन करके। अउ एती बर माता जी बर चुनरी, नारियल अउ श्रृंगार के सामान लिए रहें, ओला मैं ह पंडा ला दिए हवं। ओकर बाद फिर एदे माथा टेकत हवं माता रानी के सामने म। अउ मितानिन ह पूजा करत हेवय। ओकर बाद एदे हमन ह आगे हन जिहां जोत जलत हे, उहां दर्शन करे बर। त हमन जाथन अंदर म, जोत जलत हे ओकर अंदर म दर्शन करे बर। अउ चाची मन जलवा रिहिस हे जोत। त एदे संगवारी हो, अभी हमन एदे जाथन अंदर म सब झन, अउ ओकर बाद फिर अंदर के भी आप मन ला दर्शन करवात हव। त आप मन भी देखा, पूरा जोत जलत हेवय सब डहर। अउ वो जो 32 नंबर के हेवय ना, ओही हवय चाची मन के जोत। अब सब झन के जोत म नाम लिखा लिखा रहिथे ना नंबर, त बताइस हवय, त ओकरे से जानिस हवय। त एदे सब जोत हेवय ना, तेकर पाँव परत जाथन हमन ह। अउ यहाँ त एदे संगवारी हो, जोत के दर्शन करे के बाद हमन आ गए हन हूम देहे बर। त एदे एमेर चाची ह हूम देवत हे पहिली, ओकर बाद फिर हमन देबो। त एदे पहिली पानी छिड़क लिस हे, ओकर बाद एदे हूम दिही। अउ हमन एमेर खड़े रहेन, अउ बिकट भोमरा भी जरत हे, धूप से एखर लिए। त एदे अभी मैं ह देवत हव हूम, ओकर बाद फिर मितानिन ह दिही। टीका वीका लगा दिए हव, एदे पाँव पर लिहो। त एदे अभी आगे हे मितानिन ह हूम दे बर। त एदे एहू ह दे डरिस हूम ला। त संगवारी हो, एदे अभी मैं लगवात हव टीका मितानिन करा। त मोर म लगाइस हवय टीका। ओखर बाद फिर हमन आ गे हन प्रसाद ले बर, अउ मैं ह वॉइस ओवर एखर बर करत हव, काबर कि पूरा गाना चलत हे ना मंदिर म, त कॉपीराइट लग जातिस, एखर बर मैं ह वॉइस ओवर करत हव। त एदे मैं ह लेवत हव प्रसाद ला, अउ पाँव पर लिए हव। त ओखर बाद आगे हे चाची ह, अउ परी ह, अउ मितानिन तो थाली रखे रिहिस हवय, चढ़ाए बर लेगे रिहिस चढ़ोतरी ला, त ओही थाली म लिस हे प्रसाद ला। त अब ले डरेन हमन प्रसाद वरसाद ला, अब थोड़ा से फोटो वोटो खिंचाबो, ओखर बाद फिर हमन ह जाबो घर। संगवारी हो, हमन आ गेन पूजा उजा करके, अब घर जाथन। पासेच में हे, ज्यादा दूर नहीं हवय, बस पहुंचने वाला हन घर भी हमन, है ना परी? ए दीदा, मामा मन आ गे हे, एमन सकरी गे रिहिस हवय। हमन आ गेन घर, अउ चिंटू सो गे हवय, अउ प्रसाद दे दियो मामा मन ला। ए दे संगवारी हो, रवि बर लेके आइस हे जीजा ह केक। अउ ये रवि। ये सब मत बताना। ये दे। सब झन मिलके खड़ा हो। यही देख लेगा। ले। ओम भगवान मंगलम विष्णु मंगलम गरुड़ ध्वजा मंगलम पुंडरीकाक्षी मंगलम तनोहरि। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधि। ओम। हे राम, हे भगवान। जय श्री राम। राम जी कहूँ साथ में। लेना। Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, Nandu mama. Happy birthday to you. खाली सब ला बचा मत। खुश रहो। खुश रहो भाई, खुश रहो। बजरंग भाई ला। बजरंग भाई ला। अरे नहीं यार। भाई ला, हाँ। अच्छा। खराब मत करे भाई। हो गए, ओके है, बढ़िया। ये नियम है। चल, हट। रुकना, रुकना। ओ दे। एकदम। हाँ, ये बात। चला, हाँ। बोले तो। चला। भाई, भाई, नहीं, नहीं। आधा, आधा, थोड़ा सा, थोड़ा सा, थोड़ा सा। ले। बचा ले। हाँ, ठीक। भाई नहीं खवाए, मामा नहीं खवाए। मैंने कहा, बेटा, मीठा तो खा लेगी। नहीं, नहीं, नहीं। मोर बहिनी मन कहाँ हे? दुनों बहिनी कहाँ हे मोर? दुनों बहिनी कहाँ हे? ए मामा, मोर दुनों बहिनी कहाँ हे? दुनों बहिनी। ये तो था होएगा। मोर बहिनी कहाँ हे? दुनों बहिनी कहाँ हे? वो तो था होएगा। आओ, आओ, बहिनी मन आओ। भागे, भागे, तू तो आवाज है बेटा। आ जा बहिनी, आओ। गिर जा लइका मन एमा। नहीं खाऊंगा, जा ना। आ बहिनी, आ। आ बहिनी, आ। आओ ना, आओ जी, आओ बहिनी, आओ बहिनी। जा। बस खाओ लेकिन हम आओ। आओ जी। हाँ बहिनी, आओ। खा, खा, खवा बस दे दे। ले, लेवत हन, लेवत हन। हो गे जीजा, हो गे। तो ये दे संगवारी हो, इंखर मन के खाना पीना सब हो गे हे। अउ यहाँ दे आराम करत ही मन ह। अब थोड़ा अउ आराम करके फिर निकलबो आराम से घर। ये दे मन खाना खाए ल बैठे हे। तो ये संगवारी हो, हमू मन अब निकलबो घर। तो चला, तो ये दे निकल गए अब जाए बर। तो ये दे संगवारी हो, सब तैयार हो गए, हू मन जाही, हमू मन जाबो। वो मेरे छोड़ दे। खुश रहो। हाँ, वही वाले फिर निकला, चला जी। अरे, वही बाहर हो। चली। तो ये दे पापा और अभी जाथे बाइक में और हमन सब झन जाबो गाड़ी में। ये दे अम्मा मन बैठे हैं अभी। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो जा संगवारी हो। भूपेश के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई और शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ लोकेश अउ दीपिका के उखर एनिवर्सरी हरे, तुमन ला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल उखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। तो संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।